ओ चलिए जे भेलै बैरगिया। अहो चलिए जे भेलै बैरागिया। आहो पोखी पुराना करहो चललै। अहो पोपिसना करा हो चलले। किया हो रामा। चलै जोगी हो पोपी नगर हो राम। किया हो राम। चल भेलै हो जोगी अपन गान हो राम। ये धापा धाप बरगिया। एक धापा धापे हो जोगिया। आहो धापन का सारा हो चललै। अहो धापने हो दो सारा चलले। ए किया हो रामा। चाली भेलैये पोपी नगर हो राम। सारंगी बा जैने हो जोगिया। पोप सनन डर हो चललई। किया हो राम। गइने जइबे आपन जगरा मन हो राम। किया हो राम। कैना जइबै हो पोपी नगर हो राम। झुमिए में गेलै बरदिया। पोपी सनना डरा हो झुमले। आहो दुनिया के गेलै बरगिया। ऐ पोपी पुराना हो चुमलै। किया हो समाज भर। पर गेल हो तोरे बन जान हो किया हो समाज पर गेल हो तोरे बन जान हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। हे हो हिंदवन समाज, यहाँ लागे छे पोपीपुर नगर। आई पोपीपुर नगर में हितवन समाज के सबके देख रहल छियै, लेकिन हितवन समाज हमरा कोई पहचान नहीं दे रहल छै। आ आइ पोपीपुर नगर में हितवन समाज के द्वार पर सबके जाके द्वार पर गुदरी पुराण मांग लेबै और अपना द्वार के चल जबै। और देख रहल छे पोपीपुर नगर में हितवन समाज के घूम घूम के। हितवन समाज। हाँ जोगी बाबा। ई कोन को लागे है? ई? हाँ। बाबा नहीं जाने छ? ना, हम नहीं जाने छी। अही आस्ते आस्ते छिया तब एहि गाम के नाम भूल गेल। हे हो हितवन समाज, अगर हम जानते तो तोरा पूछबे करती। एहि गाम के नाम नहीं जाने छ? ना। बेदरो से पूछबो तो कहि देते। हम तो तोरा ने पूछ रहल छी हितवन समाज। बाबा, हे हो। हाँ। पोपीपुर माइल है, पोपीपुर। ओ, ई पोपीपुर लागे छै? हाँ, ई पोपीपुर छियै। अलख निरंजन गुरु गोरखनाथ। बगले में छै जयरामपुर। छत अभी पोपीपुर में, बगले में छै जयरामपुर। हितवन समाज। सुनहन बाबा। हाँ। पोपीपुर में आबि के जे तू कहै छ कोन काम छै, कोनो काम छ? हाँ। तो पोपीपुर में जब तू छ, तै पोपीपुर नगर के हितवन समाज के सबके तू पहचान करे। एहि गाम के हमे सब के जानै छियै, सब हमरा जानै छै। ओ, सबके पहचान करे छै। कहलिया तऽ हौ। हे हो हितवन समाज, आय पोपीपुर नगर में एक नामी गामी भगता ज्योति पनियार रहे। हाँ तोरी, केकर नाम लेला? बाबू। हे हो बाबू। हाँ। जोगी बाबा, मने सबके छोड़ के ओकरे नाम लेला जे नहीं छै। ओ ज्योति महाराज आय पोपीपुर नगर में नहीं है की? नहीं छै। ओकरा गेला 12 बरस बीते छै तऽ ओकरा दुआरि पर मरड़ व्यंजन सब छै, कहलकै भोज लागतो, आइ पूरा कान बाजि रहलै ये। ओ, ओकरा द्वार पर हितवन समाज सब बैठल छै की? हाँ बाबा, सुनो ने, ओकरा दुआरि पर नहीं जाए, चलो हमरे दुआरि पर, हम तोरा जे छै गुदरी पुरान दए देबो। गुदरी ले छ ने, साड़ी? हाँ। साड़ी दए देबो खरबका। हे हो हितवन समाज। सुनो ने बाबा, और 101 टका दक्षिणा आ भोजन में दही चूड़ा। चलो हमरे दुआरि पर। हितवन समाज, हमरा तू ज्योति महाराज के द्वार के पता तू बता दे बाबू। सुनो ने बाबा, कथी ले जेबो ओकरा दुआरि पर? 12 बरस से जे उ रहलै ने बिना पति के, ओकर धर्म पत्नी अबना लारी जे रहे, अबला छेबे केले। बाप रे बाप, जहिना सुनले जे मरल रहलै ये, कानै बाजै छै। हितवन समाज, ज्योति महाराज हमर बचपन के यार नहीं है। यते दुख विपद पड़लै है, अगर ओकरा द्वार पर नहीं जेबै, भए सकै छै हमर यार कभी न कभी 12 बरस पर अगर एतै तो अपना माय के जरूर पूछते कि गे my, आइ गांव के बगल में हमर यार रहे, हम पोपीपुर नगर गेलियौ तऽ कोई भेंट मुलाकात करे ले नहीं एलौ। जेबे करबह? हाँ, हमरा तू बता दे बाबू। हे, ई रास्ता धैल। हे ई? आ कुछ दूर जेबह तहिना घुमलै ये गली गली देना, मेन रोड पर चलि जेबह, आगुए में मिल जेता। ठीक छै बाबू। ओकरा दुआरि पर अशोका के गाछ छै। ओना तऽ ओकरा दुआरि पर जहिना जाम लागल छै एतऽ, तहिना ओतऽ हेतै। ओ ज्योति महाराज के द्वार पर? आओ। ठीक छै, हम जा रहल छी ज्योति ठीक छै बाबा, जा। आ आहो एक धापा धापै बैरागिया। चलिए भेलन जोगिया। आहो अपना द्वारा हो चललै। आहो अपन हो तू बारा चलले। किया हो रामा, चल भेलै अपन दुआर। गुरु गोरखनाथ की जय हो। हे हो हितवन समाज, यहाँ छे पोपीपुर नगर और अशोका वृक्ष के हमसे देख रहल छियै और धर्म के गहवर के हमसे देख रहल छियै। सब कुछ अमानत है और अपना द्वार पर बैठ के आवाज लगबै छियै। देखिए घर से कोई बाहर आबैया कि नहीं आबैया। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय हो। अपना द्वार पर असनी लगाई के बैठ जाए छियै। देखिए घर से कोई बाहर है कि नहीं है और भिक्षा मांग लेबै और अपन द्वार के छोड़ देबै। आ आहे घर छाय काना my माता राम। घर सहेबा हरा अइबे। हे किया हे माता। जोगी अइला तो हरो दुआर राम। किया हो राम। जोगी अइला तोहारा द्वार राम। आहे एक मुट्ठी भिक्षा हे माता। एक मुट्ठी भिक्षा ये माता। आहे जोगिया के देवे हे कैला। जोगिया के देवे हे करिहा। हे किया हे माता। के हो माता हे जोगिया के भिक्षा ये राम। किया है मैया। जोगी अइला है तोहारा दुआर रन मेरा। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय। आ लागैए कि हमरा दरवाजा पर कोई जोगी महात्मा आयल ये से न तो एक सबेर से श्री राम के नारा लगैने ये से न तो सोलखी नौरी के आवाज लगाबै छियै कि गे सोलखी घर से भिक्षा लए के जोगी जी के दया भो। आगे कहाँ गेले किया न भाई रे सौलखी गेना ओरिया दुलारिया। इह दुलारिया माता के राजा नजदी बनलेरा। सुलखी दाय। आइए पुरस्कार को चलेंगे आप है लुच्ची कुमारी। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 10 रुपए का पुरस्कार है। जय हो दाने दाता की जय हो। भगवान उनके मनोकामना को पूर्ण करें। दान का करना हो भैया, दान क्या करना, दान क्या करना हो भैया, दान क्या करना, किता हूँ नाम लिखैला, दान क्या करना, कहूँ नाम लिखैला, दान क्या करना। 10 रुपया से नाम लिखैला, नाम लिखा के नाम कैला। 10 रुपया से नाम लिखैला, नाम लिखा के नाम हो कैला। नाम का गाना हो भैया, नाम का गाना, नाम का गाना हो भैया, नाम का गाना, कहूँ बाबा जी भैया, नाम लिखा गाना, कहूँ बाबा भैया, नाम लिखा गाना, कहूँ नाम लिखैला, दान का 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 गाना, कहूँ नाम लिखैला। सुलखी दाय। आय लागैया को अपना दरवाजा पर जोगी महात्मा।